महीना 14 अगस्त के दूगो बहुत ही बड़ा मूवी के क्लैश होखे वाला बा, जेकर नाम बाटे कूली और दूसरा मूवी के नाम बा वार 2। कूली मूवी के डायरेक्ट के लिए बनल लोकेश कनगराज, जोन की एकरा से पहले लियो मूवी के डायरेक्ट के लिए रहन, और वार 2 मूवी के डायरेक्ट के लिए बनल आयान मुखर्जी, जोन की एकरा से पहले ब्रह्मास्त्र मूवी के डायरेक्ट के लिए रहन। कूली मूवी के सिनेमा हॉल में रिलीज खातिर ए सर्टिफिकेट देवल गइल बा, कैसे कि मूवी बहुत ही ज्यादा ब्रूटल एक्शन वाला मूवी बिया। और वार 2 मूवी के एयू सर्टिफिकेट देवल गइल बा सिनेमा घर में रिलीज खातिर। कूली मूवी के रन टाइम ऑलमोस्ट 2 घंटा 50 मिनट बाटे। वार 2 मूवी के हिंदी रिलीज में 2 घंटा 53 मिनट के बाटे रन टाइम, और तेलुगु और तमिल भाषा में बाटे 2 घंटा 51 मिनट के रन टाइम। और दोनों मूवी 14 अगस्त के सिनेमा घर में रिलीज होती है, तो दोनों मूवी के बहुत ही ज्यादा लॉस होखे वाला बा। बाकी तू लोग बताओ लोग सबसे पहले कौन मूवी के सिनेमा घर में देखे जीबो, कमेंट में बताओ लोग। और मिला तनी ऐसने वीडियो में तो चैनल के सब्सक्राइब करल ना भूलिया।